श्रीगुप्तकुलसमृद्धिस्तोत्रम्। नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते। वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वं वन्दे भक्तवत्सले। कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि। गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी। यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते। क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं। यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं। सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी। शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात्। कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संसृता। योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणम्। नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते। वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वं वन्दे भक्तवत्सले। कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि। गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी। यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते। क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं। यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं। सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी। शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात्। कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संसृता। योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणम्। नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते। वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वं वन्दे भक्तवत्सले। कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि। गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी। यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते। क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं। यज्ञदानतपः कर्म
त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात् कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणम् नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वां वन्दे भक्तवत्सले कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात् कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणम् नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वां वन्दे भक्तवत्सले कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात् कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणम् नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वां वन्दे भक्तवत्सले
कुलकर्मविघ्नहन्त्री त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात् कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादत लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणं नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वां वन्दे भक्तवत्सले कुलकर्मविघ्नहन्त्री त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात् कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादत लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणं नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वां वन्दे भक्तवत्सले कुलकर्मविघ्नहन्त्री त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात् कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च
मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणम्। नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते। वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वं वन्दे भक्तवत्सले। कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि। गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी। यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं। यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी। शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात्। कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता। योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणम्। नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते। वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वं वन्दे भक्तवत्सले। कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि। गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी। यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं। यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी। शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात्। कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता। योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणम्। नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते। वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वं वन्दे भक्तवत्सले। कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि। गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी। यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते
क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात् कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणम् नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वां वन्दे भक्तवत्सले कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात् कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणम् नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वां वन्दे भक्तवत्सले कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात् कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणम् नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते वाणिज्ये कर्मणि त्वं हि
सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वां वन्दे भक्तवत्सले कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात् कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादत लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणं नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वां वन्दे भक्तवत्सले कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात् कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादत लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणं नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वां वन्दे भक्तवत्सले कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात्
कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणं नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वां वन्दे भक्तवत्सले कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात् कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणं नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वां वन्दे भक्तवत्सले कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात् कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणं नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वां वन्दे भक्तवत्सले कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा
त्वमेव शक्तिरूपिणी यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात् कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणम् नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वां वन्दे भक्तवत्सले कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात् कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणम् नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी सर्वविघ्नविनाशायै त्वां वन्दे भक्तवत्सले कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात् कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणम् नमोऽस्तु ते कुलायै देवी श्रीसमृद्धिप्रदायिनी
धनधान्यवृद्धिकारिणी विश्वपूज्ये नमोऽस्तु ते। वाणिज्ये कर्मणि त्वं हि सौभाग्यं दत्तुमीश्वरी। सर्वविघ्नविनाशायै त्वं वन्दे भक्तवत्सले। कुलकर्मविघ्नहन्त्रे त्वं रोगनाशनकारिणी। स्निग्धदृष्ट्या पातु नित्यं दारिद्र्यं दूरयिष्यसि। गर्भस्थस्य च बालस्य वृद्धस्य च हितैषिणी। त्वमेव माता कुलस्यैषा त्वमेव शक्तिरूपिणी। यत्र त्वं सन्निधिं कुर्वे तत्र नाशो न विद्यते। क्लेशरहितं तु जीवनं भवति तव कृपान्वितं। यज्ञदानतपः कर्म त्वदर्चनं विना व्यर्थं। सत्यं सत्यं वदाम्यद्य त्वं सर्वार्थप्रदायिनी। शत्रवो यदि सम्प्राप्ताः पिशाचाश्च भयङ्करा तव नामस्मरणेनैव पलायन्ते सदाशनात्। कुलवृद्धिप्रदात्री त्वं वंशशुद्धिप्रकारिणी। सकलार्थसमृद्ध्यै त्वं च मम जीवने संश्रिता। योऽयं स्तोत्रं पठेद्भक्त्या कुलदेव्याः प्रसादतः लभते धनसमृद्धिं च रोगशत्रुनिवारणम्। श्रीगुप्तकुलसमृद्धिस्तोत्रम् श्रीकुलदेव्यार्पणमस्तु।